नमस्कार जय जगन्नाथ केमती अच्छंती आशा करुच्ची बहुत भलरे थिबे। कार्तिक गला सांगे सांगे मार्गशीर मास प्रवेश पनी पशिला माने मार्गशीर मास तो हलानी मार्गशीर मास गुरुवार ही मार्गशीर मास आरंभ हो गला। जानी थिबे घरे घरे गृहिणींकर केते काम। तो कार्तिक जो दिन आमर माने छाड़ खाई माने सॉरी कार्तिक पूर्णिमा दिन बुधवार दिन तेणुकरी से दिन कौन कली ना ता पर दिन गुरुवार हम माण बस आपण मैंने भावुवे जे माने आमर प्रथमाष्टमी जाइनी माण केमती बस गोटे जगार शुणी जे मार्गशीर मास पशिला माने मार्गशीर मासर प्रथम गुरुवारटा माँ लक्ष्मींकर अति प्रिय बार। तेणुकरी मु प्रथम प्रति माने माण प्रथम पाली ही मु माण बसई थाए तेणु ठीक करुच्ची कि भूल करुच्ची मु जानिनी तेणु माँ ही जानी थे कौन करुच्ची। मो शाशु तो कहती तू प्रथम पाली बसा तेणु से गुरुजन हिसाब से मु मोर से जहाँ कहते मुझे करदिए। तो से दृष्टि कौन है ना सकाळु सकाळु आड़े डंगा भसा हम तो मो शाशु को छाड़ी मुझे बाहर को भी जापारे डंगा भसा को। तो भाविली ये मनरे जदि भक्ति थी मु कार्तिक मासटा कार्तिक व्रत करी तेणु मनरे जदि मोर भक्ति अच्छी माने कथा कहते मनरे भक्ति थी गोबर गड़िया भी गंगा तेणु मु भाविली ये ही करी विधि तो करने पड़ो। तो से कौन है ना जो सकाळु सकाळु माने घरे गोटे मोर पानी कुंडरे ही मु भसई देथिलु मु आ मोर जन मोर पड़ोसी जने भौणी अच्छी से बसई देलु सरीला से काम सरीगला तापर गली मोर सकाळु सकाळु आपण मैंने जानते मोर बिलई बहुत गुड़े अच्छा से माछ भात से खाती से कौन सी कंप्रोमाइज करेनि खाया देवा पड़ो तेणु ता पूर्व ए कामटा मु सारी दिए। तेणु माण धोइबा काम माण धोइबी ता सहित मु मार्केट रो हाटरू एटी नाली माटी भी नहीं आसती आउ जानी थे ना आमर सब गाँ मानक कौन ना माटी घर थाए से जो लिपिकी से जो चिताटा पड़े केटे सुंदर लगे मु तो मत से चिता को घंटा घंटा धरी ताको माने अनेक रही था देखे एते सुंदर चिता मत तो केबे आसेनी बस जमी काम चला भाव मत जमती आसे मुझे पकाए। तो से कहली तो कोठा घर आउ धला कांथ को धला चिता तो जमा देखा जीवनी जदि भी देखा से भल सुंदर लगे भी मानवनी तेणु कौन कली ना नाली माटी टिके लिपिदेली नाली माटी लिपिया देखी मो हजबैंड कहले कहीं भल कांथटा खराब कर दौच ये कौन देखा कौन देखा मत तो भल लगुच मु करुच्ची तुम किसी कहना। तो तापरे नाली माटी सब लिपिदेली लिपिदे सारापर तापरे मु चिता पकईली तेणु आपण मैंने मु माण तो बसई माण बसला मोर पड़ोसी केते जन कहले जे एतरा अणलागी पाली तुम कहीं माण बसईदेल बोले मो शाशु ही मत कही मोर प्रथम पाली माण बसैया तेणुक मु प्रथम पाली बसई देछि। जदि किसी भूल त्रुटि थाए ताले आपण माने समस्ते जे भी देखुथिबे मते क्षमा करदेवे। तो मो शाशु कथा माने मते ठीक लगे मुझे जहाँ कहती मुझे अनुसार करे। तो ये सब धुआ धुई सब करदेली माण फाण सब जी जो पाइली देखुं मुखा पाइली आपको मो शाशु ही किणिकी आनी मत देते तो से मुझे बसौची। ये मोर छोटिया खटुलीटी छोट खटुली हेल्ले भी यहाँ हूँ आम पुराणा खटुली तेणुक मत बदलवाई मुझे चाहूनी कि से ही करुँची सब धुआ धुई कली जिते पुराणा गुआ सब धोइली नुआ गुआ जहाँ आनी सब धुआ धुई करके रखीदेली। तापर ये मुझे धनतेरस दीटा किनी 1 ग्राम जो कॉइन किनी गोल्डर ताकू भी माँ पाखे रखीदे ये सब सखी जहाँ सब थिला मो पाखे माण माने माण जो टोकई से करी सब धुआ धुई कर रखिली। तापर ए मोर आपण मैंने जानी कि नहीं आमर प्रथम पाली जेहेतु अण लगी पाली से कौन से शंखुड़ी भोग हेनी तो से आम सब कौन करते ना छेना आमर दही बसई ताकू मु छेना छिड़ेदेली तेणु छेना घी भी करी घी ता सहित छेना आउ छेना बसई देती छेना गुड़ ही भोग हम छेना गुड़ कदली एमती सखा माने बाल भोग जो सखा भोगटा से सुंदर छेना ही देखो
बहुत बढ़िया ही छेना है माने घी भी होती छेना भी होती तापर कौन कली ना ये सब चिता तापर सब चिता फिता पकईदेली चिता पकईदेली ये हूँ सकाळ माने गुरुवार भोरू जोटा आम राति से तो गला बुधवार काम सरीगला तापर आसला राति माने मु चिता फिता सब पकई देली बाहर सब चिता पकई सारिक राति गोटाए उठी गोटाए उठी सारिकी सब कम सारी सारापर 3टा बाजिला 3टा बेले गली माण बसैबी सब खटुली सबुथ चिता पकई देती तापर सब जो आमर लक्ष्मी पाद सब पकईकि आसती बाहर घर पर्यंत सबुठी फूल चंदन सिंदूर सब दे देती तापर प्रथमे आग ठाकुर घर को जमी पशिली प्रथमे आग गोटे दीपटे जाली देती अखंड दीप गोटे जालीदेली तापर ये माने कलश स्थापना आग करी प्रथम कलश स्थापना कली तो कलश स्थापना प्रथमे कौन कली गोटे चाउल दे देती तापर से कौन है ना गोटे कलश बसईदेली कलश ये आंब पत्र देदेली कलश गोटे गुआ दि जाए आगे देखो मु तो ये पूजा विधि तो मुझे जान नी मु बाहर आसबार 25 वर्ष हो गला तेणु मो सासू मत जमी ही कही से अनुसार कर देखो कलश स्थापन करदेली कलश घेर पिंधेदेली तापर ये आंब डाल देदेली फूल देदेली तापर ये कलश गोटे छोटिया बेंटीटे आनी बेंटीटा को भी तापर देदेवी तापर अन्य सब जो गुआ सब मोर पुराणा गुआ प्रति वर्ष गुआ ही बसे ना जी पुराणा गुआ सब थिला ताकू भी सब माने हलदी पानी रे ही धोई देती तापर ये खटुली बसई देती तापर आमर जो पुराणा जो पाइली अच्छी आम आपको पाइली ही कहू शेर बा पाइली से शेर यहाँ सब मोर पुराणा माने मोर घर मो शाशु घर पुराणा जिनस पछरे मो शाशु यही पित्तलर जो मुखा पाइली जो मुखा दिया पाइली पछरे किनी तेणु ताकू मुझे बसई तापर से सबको सिंदूर चंदन सब लगे देती आठी कौन है ना तापर से कौन कली ना एठी एक्चुअली धान ही दि जाए किंतु कौन कही ना मो हजबैंड को भी कही धान आने लिखी सी सब जिनिस आनी किंतु नुआ धान को आनी ना तेणुक कौन है ना प्रथम मु भाविली जे यहाँ कौन माँ मत परीक्षा कर प्रथम पाली बसईबिनी किंतु तापर हजबैंड कहले ठीक अच्छे आदि मु आनी तमें नुआ चाउल तो अच्छी नुआ चाउल रे बसई दियो मु नुआ धान आनी आमर प्रथमाष्टमी पुणी माँ को सब नुआ वस्त्र पिंधा जीव से तुम नुआ धान देदेव ठीक अच्छे माँ मत क्षमा करदे पुणी कौन कली ना नुआ चाउल रे बसैली तो हजबैंड कहले एत माने आग्रह सब आयोजन करेणु तुम बसई दियो नुआ चाउल रे बसई दियो तो नुआ चाउल रे मु बसईदेली बसईकरी ये बेंटीटे आनी एथरक से आनी बेंटीटे तेणु छोट बेंटीटे आनी से जहाँ हो आनी सब जिनिस आनी किंतु धानटी को से भूली जाइए आने तो ये मु बसईदेली तेणु तापर ये केमी आपण मान केमती कौन बसाती ये मोर मत जमी आसला मुझे बसई दिए मो शाशु एक्चुअली मो पाखे बसिक मत गोटी गोटी की से कहती कि से बर्तमान पूरा 92 एज है से भी ठीक से बसी पारना ठीक से भी ठिया हो चली भी पारना तो से मुझे राति उठेकरी बसईकरी पाखे बसईकरी माने सी भी पाखे बसिले से राति उठिकी गाधेबे मो पाखे बसबे मत गोटी गोटी कहे तेणु भल लगे माने गाइडेंस रे मत करने जेकोसी पूजा पर्वाणी पर्व करने मत भल लगे किंतु वर्तमान से बसिकी माने सब जिनस गुड़ा कहवाई से आदौ माने एत स्टेबल हो पारना बसी पारना तो मत भी से उठाइवाई इच्छा है तो मुझे गोटी गोटी कहली एमती है सेमती है जो गाधेक से जाती ठाकुर घर को जाती देखती तापर जदि किसीटा माने भूल त्रुटि थाए मत कही दिखती मुझे ठीक ठाक कर दिए तो तापर ये बसईदेली बसई सारापर तापर कौन है ना
ସବୁ ତାପରେ ସବୁ ଗୁଆ ଯେଉଁ ପୁରୁଣା ଗୁଆ ବି ସବୁ ଦେଇ ଦେଇଥିଲି। ତାପରେ ପାଖରେ ଯେଉଁ ତାଙ୍କର ପାର୍ଶ୍ୱ ସଖୀ ସବୁ ରଖିଥିଲି ସଖୀ ସବୁ ତାକୁ ସବୁ ସେ ଯେମିତି ରଖିବା କଥା ରଖିଦେଇଛି। ତାପରେ ମୁଁ ଏଇ ଯେଉଁ ପୂର୍ବ ଦିନ ତ ଏ ସବୁ ଓଢ଼ଣୀ ସବୁ ଧୁଆଧୁଇ କରିକି ରଖିଥିଲି, ଯେଉଁ କପଡ଼ା ସବୁ ଧୁଆଧୁଇ କରିକି ରଖିଥିଲି। ତ ଆଉ କିଛି ଆଉ କେବଳ ପ୍ରଥମାଷ୍ଟମୀରେ ପୁଣି ଆଣିବି ସବୁ ନୂଆ ବସ୍ତ୍ର ଆଣିବି, ମାଙ୍କ ପାଇଁ ବି ନୂଆ ଓଢ଼ଣୀ ଆଣିବି। ତ ସେଥିପାଇଁ ଯେଉଁ ପୁରୁଣା ଯାହା ସବୁ ଆଣିଥିଲା ତାକୁ ସବୁ ଧୁଆଧୁଇ କରିକି ସେଇଆକୁ ହିଁ ମାଙ୍କ ପାଖରେ ଲଗେଇଛି। ତ କେମିତି କ'ଣ କରୁଛି ଆପଣମାନେ ଦେଖିବେ। ଆଗରୁ ମୁଁ ଗୋଟେ ଖଟୁଲି ଉପରେ ବସାଏ, ତ ଏଥରକ ଖଟୁଲି ନାହିଁ, ଖଟୁଲିକୁ ରଖିଦେଇଛି। ଏଇଟା ମୋର କେବଳ ପୁରୁଣା ମାନେ ଏଇଥିରେ ହିଁ ମୁଁ ବସେଇ ଦେଇଛି। ତ ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ତାପରେ ଏଥିରେ ଯେମିତି ହୁଏ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ, ଫୁଲ ସବୁ ଦେଇଥିଲି। ଏଇଠି ମୋର ଛୋଟ ଦୁଇଟା ପୁରୀରୁ ଛୋଟ ମାନେ ହାତୀ ଦୁଇଟା ଆଣିଥିଲା, ମାଙ୍କର ଲକ୍ଷ୍ମୀ ପାଦ ଆଣିଥିଲେ, ମୋ ପୁଅ ଆଣିଥିଲା। ତ ମୁଁ ତାକୁ ମଧ୍ୟ ତଳେ ପିଢ଼ା ଦେଇକରି ତାକୁ ମୁଁ ସ୍ଥାପନା କରିଛି। ତାପରେ ଏଠି ଏମିତି ଯେ ସବୁ ଯାହା ମୋର ପାଇଲିରେ ବା ମାନେ ମୋର ଏଠି ଥିଲା ମାନେ ମାଣ ଟୋକେଇରେ ଥିଲା, ମୁଁ ସବୁତକ ସେଇଠି ସବୁ ରଖିଛି। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ। ତାପରେ କ'ଣ କଲି ନା ଏଠି ଟିକେ କଳା ମାଙ୍କୁ ଟିକେ ପୁଣି ସଜେଇ ଦେବା ନା ନାଇଁ ମାଙ୍କୁ, ଏଠି ଟିକେ ମାଙ୍କୁ ଦୀପ ଲଗେଇକିରି ମାଙ୍କ ପାଇଁ ଟିକେ କଳା ମାନେ କଲି। ଏମିତି ସବୁ କଳା କରନ୍ତି ଆଗରୁ ମୁଁ ଦେଖିଛି, ମୋ ଶାଶୁ ବି କରନ୍ତି, ମୋ ବୋଉ ବି କରନ୍ତି, ମୋ ଶାଶୁ ବି କରନ୍ତି, ମୁଁ ଦେଖିଛି। ତେଣୁ ସେ କଳା ଲଗେଇଦେଲି। ଆଉ ମୋର ଅଳତା ସିନ୍ଦୁର ତାପରେ ସବୁ ମୁଁ ରଖିଥିଲି। ଆଉ ତାକୁ ମଧ୍ୟ ସେଇଥିରେ ମୋ ମାଆଙ୍କୁ ସବୁ ଟିକେ ଲଗେଇଦେଲି, ସଜେଇଦେଲି। ଆଉ ମା ତ ସବୁ ଟିକେ ମାନେ ଟିକେ ଶୃଙ୍ଗାର ପ୍ରିୟ, ସଜାସଜି କଲେ ବହୁତ ଭଲ ବି ଦେଖାଯାଏ, ଆମକୁ ବି ଭଲ ଲାଗେ ନା ନାଇଁ କହିଲେ। ତେଣୁ ମାଆଙ୍କୁ ବି କାହିଁ ଆମେ ଟିକେ ସଜେଇବାନି। ତେଣୁ ସଜାସଜି କରିଦେଲି, ବହୁତ ବଢ଼ିଆ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଥିଲେ। ଆଉ ତାପରେ ଏଠି ମୂଳା ଏମିତି ସବୁ ଦେଇଦେଇଛି। ଆଉ ଆଖୁ ବି ମୋ ହଜବେଣ୍ଡ ଆଣିନାହାନ୍ତି, ଭୁଲି ଯାଇଥିଲେ ଆଣିନାହାନ୍ତି। ତାପରେ ମୋତେ ବି ପୁରାପୁରି ଲାଷ୍ଟ ମୋମେଣ୍ଟରେ ମୁଁ ଦେଖିଲି ଆଖୁ ହିଁ ନାହିଁ। ତ ମୋ ପାଖରେ ଯେତିକି ଥିଲା ମୁଁ ସେଇଆକୁ ହିଁ ଦେଲି। ଆର ସପ୍ତାହକୁ ଆଖୁ ଆଣିଲେ ମୁଁ ଆଖୁ ଥୋଇଦେବି, ମାଙ୍କ ପାଖରେ ଥୋଇଦେବି। ତ ଦୁବ ବରକୋଳି ପତ୍ର ଅଁଳା ଡାଳ ଆଣିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଅଁଳା କୋଳି ବି ଆଣିବା ପାଇଁ ଭୁଲି ଯାଇଥିଲେ। ଯାହା ସେ ଆଣିଛନ୍ତି ପୁଅ ପିଲା, ଆଉ ମୁଁ ଲେଖିକିରି ଦେଇଛି, ତଥାପି ମଧ୍ୟ ସେ ଯେତିକି ଆଣିଛନ୍ତି କେତିକି ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି। ସେ ମାନେ ଯେଉଁ କାଗଜରେ ମୁଁ ଲେଖିଥିଲି ତା ମାନେ ଯେ ଫ୍ରଣ୍ଟ ସାଇଡ଼୍ରେ ଲେଖିଥିଲି ଗ୍ରୋସରୀ, ତାର ବ୍ୟାକ୍ ସାଇଡ଼୍ ପଛପଟେ ଲେଖିଥିଲି ଏଇଠି ପୂଜା ସାମଗ୍ରୀ, ଏ ଯେଉଁ ଜିନିଷ ଯାହା ସବୁ। ସେ ଭାବିଲେ ମୁଁ କିଛି ଲେଖିନି, ତେଣୁ ସେ ତାଙ୍କ ମନକୁ ଯେତିକି ପାରିଲେ ସେତିକି ହିଁ ଆଣିଲେ। ତାପରେ ସବୁ ସାରିଲା ପରେ, ସବୁ ସଜାଡ଼ି ସାରିଲା ପରେ, ତାପରେ ଶେଷରେ ଏଠି ମୁଁ ପଞ୍ଚାମୃତରେ ତାଙ୍କୁ କ'ଣ କଲି ନା ପଞ୍ଚାମୃତରେ ସ୍ନାନ କରାଇ ଦେଇଥିଲି। ପ୍ରଥମେ ହଳଦୀରେ ସବୁକୁ ସ୍ନାନ କରାଇଥିଲି। ତାପରେ ଏଠି ପଞ୍ଚାମୃତ ହଳଦୀ ଆମର ସେଥିରେ ଖାଲି ହଳଦୀ ନୁହେଁ, ହଳଦୀ ଅଗୁରୁ ଗଙ୍ଗାଜଳ ଏମିତି ସେଥିରେ କରିଥିଲି। ତାପରେ ଏଠି ପଞ୍ଚାମୃତରେ ସ୍ନାନ କରିଦେଲି। ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ ମାର୍ଜନା କଲା ପରେ ତାପରେ ବି ମୁଁ ଏଠି ଧୂପ ଦୀପ ଏଠି ସବୁ କଲି। ସକାଳର ଯେଉଁ ପ୍ରସାଦ ଭୋଗ ହେଲା କ'ଣ ନା ଛେନା, ଆମର ଯାହା ଛେନା ଗୁଡ଼ କଦଳୀରେ ହିଁ ସକାଳ ଭୋଗ ହୁଏ। କେହି ଦୁବ ଯେଉଁଟା କହନ୍ତି ଅରୁଆ ଚାଉଳ କଞ୍ଚା କ୍ଷୀରରେ ବି କରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆମର ଏଠି ସେଇଥିରେ ହିଁ ଭୋଗ ହୁଏ। ତାପରେ ଧୂପ ଦୀପ ମାନେ କରିକିରି ଆଳତି କରିଥିଲି, ପୂଜା କରିଥିଲି। ଏଠି ହେଲା ମୋର ସକାଳ ପୂଜା କରିଥିଲି। ସକାଳ ପୂଜା କରିସାରିଲା ପରେ ମୋର ଅନ୍ୟ ଠାକୁରମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସବୁ ଭୋଗ ଦେଇଥିଲି। ଭୋଗ ଦେଇକରି ସେଇ ଛେନା ଗୁଡ଼ କଦଳୀକୁ ଭୋଗ ଦେଇକରି ସେଠି ମଧ୍ୟ ସବୁ ପୂଜା କରିଦେଇଥିଲି। ପୂଜା କରିସାରିଲା ପରେ ତାପରେ ଯେହେତୁ ଏଇଟା ଆମର ଅଣଲାଗି ପାଳି, ତେଣୁ ଏଠି ଶଙ୍ଖୁଡ଼ି ଭୋଗ ତ କିଛି ହେବନି। ଆମର ଏଇଠି କେବଳ ହୁଏ କ'ଣ କହିଲେ ଫଳ ଭୋଗ, ପ୍ରଥମ ପାଳି କେବଳ ଫଳ ଭୋଗ ହେବ। ତେଣୁ ହଜବେଣ୍ଡ ମାର୍କେଟରୁ ଫଳ ଆଣିଥିଲେ, ମୁଁ କହିଥିଲି ତାଙ୍କୁ 10 ପ୍ରକାର ଫଳ ଆଣିବ। ତେଣୁ ସେ ଆଣିଥିଲେ 4-5 ପ୍ରକାରର ଫଳ ଆଣିଥିଲେ। ତ ମୁଁ ସେଇ ଫଳକୁ
ଭୋଗ କରିଥିଲି। ମୁଁ ସକାଳେ କିଛି ବହି ପଢ଼ି ଦେଇଥିଲି, ଅଳ୍ପ ପଢ଼ିଥିଲି। ସକାଳୁ କାମ ସବୁ ଲାଗି ରହୁଛି, ଅଲଗା କାମ ବି ଅଛି, ସକାଳୁ ଟିଫିନ୍ କରିବି ଖାଇବେ ଏମିତି ସବୁ ଅଛି। ତେଣୁକରି ଅଳ୍ପ କିଛି ମୁଁ ବହି ସକାଳୁ ପଢ଼ିଥିଲି। ତାପରେ ଗଲି ଅନ୍ୟ କାମ କରିବି, ରୋଷେଇ କରିବି। ତ ସେ ତାପରେ ଏଠି ସକାଳୁ ବେଶୀ ବି ପଢ଼ି ପାରିଲିନି, 2-3 ପଦ ମୋଟେ ପଢ଼ିଲି, ମାନେ ବେଶୀ ସମୟ ନାହିଁ ପଢ଼ିବା ପାଇଁ। ତାପରେ ମୋର ଯେଉଁ ବିଲେଇମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ବି ଖାଇବାକୁ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଯଦି ମୁଁ ଏପଟେ ବହି ପଢ଼ି ଦେଉଛି ବହୁତ ସମୟ ବି ଚାଲିଯିବ, ତାହେଲେ ସେମାନେ କେହି ମୋ ଶାଶୁ ଚାହା ଫାହା ପିଇ ନାହାନ୍ତି, ସେ ବସିଛନ୍ତି। ତେଣୁକରି ସେଇ ଦୃଷ୍ଟିରୁ ମୁଁ ଅଳ୍ପ କିଛି ପଢ଼ିଦେଲି, ରଖିଦେଲି। 12ଟା ବେଳେ ଯେତେବେଳେ ଭୋଗ ଦେବି, ଶଙ୍ଖୁଡ଼ି କହିଲି, ଫଳ ଭୋଗ ଦେବି, ସେହି ସମୟରେ ତାପରେ ବାକି ବହି ତକ ପଢ଼ିଦେବି। ପଢ଼ି ଦେଇକି ମୁଣ୍ଡିଆ ମାରେ। ତ ସେଥିପାଇଁ ଯେତିକି ଅଳ୍ପ କିଛି ମୁଁ ପଢ଼ିଥିଲି। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କୁ କ'ଣ କେମିତି ଲାଗିଲା ମୋର ପୂଜା ପ୍ରତି? ଭୁଲ ତ୍ରୁଟି ତ ରହୁଛି, ଆମେ ତ ମଣିଷ ମାତ୍ରେ ବହୁତ କିଛି ଭୁଲ ତ୍ରୁଟି ରହୁଛି, ଆମେ ବି ଜାଣୁଛେ, ଆଉ ମୁଁ ବି ଜାଣିପାରୁଛି। କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଯଦି ଦେଖିଲେ ଜାଣିପାରିବେ କ'ଣ କ'ଣ ଭୁଲ ରହୁଛି। ଆଉ ଯଦି କିଛି ଭୁଲ ରହୁଥିବ ଆପଣମାନେ ବି କମେଣ୍ଟରେ କହିଲେ ଠିକ୍ ଅଛି। କମେଣ୍ଟରେ କହିଲେ ସିନା ମୁଁ ଜାଣିବି କ'ଣ ମୋର ଭୁଲ ତ୍ରୁଟି ରହୁଛି। ଆଉ ସେମିତି ତ ମୁଁ କହିବିନି ଯେ ମୁଁ ପୁରା 100% ପରଫେକ୍ଟ ଅଛି ବା ମୁଁ ଯାହା କରୁଛି ଠିକ୍ କରୁଛି, ସେମିତି ବି କହିବିନି। ସବୁ ଭିତରେ ଆମର ଗୋଟେ ଆସ୍ଥା ଥାଏ, ଗୋଟେ ବିଶ୍ୱାସ ଥାଏ। କାହିଁକିନା ମୁଁ ଯାହା ଦେଖିଲି ମୁଁ ସେଇଟାକୁ ହିଁ କଲି। ମୁଁ ଦେଖୁଛି ମୋ ଶାଶୁ ଏମିତି କରନ୍ତି, ମୁଁ ସେଇ ଅନୁସାରେ କରିଛି। ତେଣୁ ମୁଁ ମୋ ଗୁରୁଜନ ହିସାବରେ ଯେତେବେଳେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ମାନୁଛି, ସେ ଯାହା କହନ୍ତି ମୁଁ ସେଇ ଅନୁସାରେ କରୁଛି। ତେଣୁ ସେଇଟା କାହାକୁ କେତେ ଦୂର ପ୍ରଯୁଜ୍ୟ, କାହାକୁ କେତେ ଦୂର ଠିକ୍ ଲାଗିବ ସେଇଟା ବି ମୁଁ କହିବି ପାରିବିନି। ଆପଣମାନଙ୍କୁ ହୁଏତ ସେଇଟା ଠିକ୍ ଲାଗୁନଥିବ, କାହିଁକି ପ୍ରଥମ ପାଳିରୁ ବସଉଛି, ପୂଜା କରୁଛି, କିନ୍ତୁ ମୋ ଶାଶୁ କହିଲେ ମୋତେ ପ୍ରଥମ ପାଳିରୁ କର, ମୁଁ ତେଣୁ ପ୍ରଥମ ପାଳିରୁ କଲି।